संगवारी, सुबह सुबह हमर गांव पानी गिरत हे, देख सकथो आप मन यहाँ दे सीटी सीटी लगा रखे संगवारी हो, एकदम गंझट लग गे पानी च पानी। देखो सब चोरो बोरो पड़े, एती खातू रखाय, हमर खातू छिते ल गे हेबे पापा मन ह। अब एती खाना बनत संगवारी हो, डोड़का सब्जी हरे और टमाटर के चटनी हे दे। डोड़का सब्जी जो है बन चुके हे, ये देख सकथो आप मन ह। अउ एती बर बनत हे टमाटर के चटनी छोटे वाला कढ़ाई में, मोर भाई मन नहीं खाता ओकर मन के लिए, है ना। ये दे संगवारी हो, एती टमाटर चटनी। संगवारी जस्ट खाना खाना हुआ, हमर पापा जाम ला हे तो देख सकथो, बहुत अच्छा लगथे जाम हे तो अभी जाम खात हन हमन ह। ये दे मोर भाई घलो खाही। पहले मोला मत बना। चार्जर हर संगवारी। ये तगड़ा है, ये तगड़ा है। हरा मटर कोन कोन ला पसंद है संगवारी, बताओ। कॉपी डाही मत चला। संगवारी हो, एती है चना, वो भी हरा वाला, टेस्टी टेस्टी वाला। देखो कैसे खात, मोबाइल देखत देखत है। का खात हस रे? चना। का चना? हैं? नहीं जाना का है, चला। डिम्पल ला कुछ बोला जात हस का व्लॉग में? डिम्पल है। ये देखो चना खाथन, चना खा के मिलथन आप मन से। दे। हाँ ना रे, तोर यूट्यूब के कसम है, तोर यूट्यूब के कसम है, छोड़ दे। ज्यादा होशियारी वाला। तोर यूट्यूब के कसम है, छोड़ दे मोर चना। देखो संगवारी हो, देखो संगवारी, मोर यूट्यूब के कसम। छोड़ ना रे। ये देखो। ये बात नहीं संगवारी हो, अपनी खा अकेला अकेला। बाहर नहीं चल जा पंखा। संगवारी, हमर घर आज बनने वाला है भिंडी सब्जी। ये देख सकथो आप मन ह, चानी वाला बनात हन हमन ह। ये देखो संगवारी हो, खऊ लाइस मोर भाई, एते में राखी फंसे हवे, यहाँ दे देख सकथो आप मन ह। अभी रक्षाबंधन आत त एक से एक ऑफर आत हे, है ना। संगवारी, हमर गांव बारिश होइस हे आज। ये दे अभी भी पानी हल्का हल्का टिपकत हे। पानी संगवारी एकदम हलाकान हो गे हमन ह बारिश के नाम लेके। 2 हफ्ता हो गे संगवारी, धूपेच नहीं होए हे। आप मन साइड कैसे मौसम तेला बताहू। मोला लगथे सब साइड कि बारिशेच होवत हे ऐसे करके। तो धूप उप होत नहीं, एकदम कंझट आ गे संगवारी, एकदम ऐसे लगत कि कभी धूपेच नहीं होइस हे टाइप के, पता नहीं कब धूप होई ते, कभी देखे नहीं ऐसे टाइप के लगत है ना। त एती पूरा कपड़ा मन संगवारी सुखाएच नहीं है ना, बिल्कुल भी नहीं सुखात संगवारी हो, मतलब पानी बादर के देखे ना कपड़ा मन भी नहीं सुखात संगवारी, एकदम हलाकान हो गया ना। तो संगवारी हो, चलो आज के व्लॉग छोटे से ही, मिलते हैं नए वीडियो के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। वीडियो पसंद है तो वीडियो लाइक कर दू, कमेंट करो, प्यार करो और शेयर कर दू, और चैनल में नवा संगवारी जुड़े तो चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर दू संगवारी हो।